बने रेंग ना थुरथुर आगे तर के। आ ना ते चुपचाप। हाँ ना। कहाँ गा सगा सगू? कहाँ वो सगा सगू? कहाँ वो सगा सगू? अब बैठ, बैठ। अब जोहार, जोहार गा। आई, पाँव परत हँव गा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बैठो, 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 बैठो। बिहाने, बिहाने कहाँ जात हो गा? कैसे? अउ कहाँ जाबे गा बिहाने, बिहाने ले? भाई के तुम्हरे का सगा हन। का साग खा हन? का साग ला खा डारबे गा? आलू भांटा खा हन, अउ काला खा डारबे गा? आई साग नहीं गा, सगा हन कि कहा हन गा हमन? हाँ, वो तो महूँ कहा तो गा, आलू भांटा खा, काला खा डारबे कि के दादा। अरे हमन सगा हन कि कहा हन गा, भैरा डोकरा। हाँ, अच्छा, तुमन खैरा बोकरा खाओ, बहुत बढ़िया बात है, तुम्हरे मजा है, हमन कहाँ साले शाकाहारी आलू भांटा खा के जियत हन। अरे बाबा, हम सगा हन कि के बतात हँव गा, तोला जा घर के मन ला बता। वाह, तुमन आए हो तो कैसे घर के मन ला भगा दूँ? ऐसे बात कर दो। भागे तो रे, ठीक तैसे एकले दिमाग खराब करके रखा, सगा है कहा था? मोला का मारा था बता, ए, जा तो। अरे, जोहार, जोहार, जोहार। अरे, जोहार, जोहार, जोहार। पाँव परत, पाँव परत। अरे छोटे बड़े बीड़ू लाओ रे, पानी लाओ रे, जल्दी सगा है, जल्दी लाना, लाना। लानते चाहिए। अरे छोटा पानी लाना रे जल्दी। सब बात ला मानथे हमर घर के लइका मन, एक कन एक बार हाँक पार देथे, हाँ, छट ले दौड़त आथे। अरे बड़े लान ना पानी, कैसे करथस रे तेहा? लाना तो ही ना नहीं लागे। वो लइका मन सब अच्छा आदमी हरे। अरे यार बीड़ू, पानी लान ला, कैसे करथस रे? जल्दी आ। पानी लान, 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 जल्दी लान। बीड़ू कैसे करथस? लाना, लाना रे। लानते ही रुको। अरे खजानी लान ते दे देना। हाँ ना देत हँव। ए देखा खजानी लइका मन ला सब ला बाँट दे। कोन खजानी दे दे, खजानी। अरे चुप, चुप रह ना। ले ना गा लइका हर कैसे करबे। अरे लइका मन, साले हो तुमन ला अतना पानी मंगाए त तुमन मन के कान फूट गे रहिसे, जब खजानी के नाम सुने त दौड़त दौड़त आके कान खड़ा होगे तो ना मार पड़ी तुमन ला। अरे लइका मन, गारी वारी मत दे, रहन दे। ले ना गा लइका हरे कैसे करबे, दिखान दे, ले जा बजी जा, खा, खा जा। अरे रुको, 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 मत दे खजानी वजानी। चलो भाई, पाँव परा साला, साले हो, खजानी खाबे मर जा तुमन। नहीं जानो का गाँव में घर में सगा थे तो पाँव परे लगथे कि क्या? चल पाँव पर पहली, अउ ना जी अच्छा पाँव पर ना तेला पहली खजानी देबे, ठीक है गा? ए मन ला कथस, नहीं सिखा के तुम्हारे बाप मन तुमन ला सीखते हैं। हाँ, यही तो हमार बाप हर रहता गा। हाँ, तबे तो कहा था कि पाँव पर कि मैं तो सिखाया कि ले, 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 ले। अरे छोटे चल पाँव पर। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। अरे खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो, जुग जुग जियो बेटा। हाँ, बड़े बड़ी सुंदर बहू आय। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बीड़ू चल पाँव पर। अब ये कहाँ जाए? बस कर बेटा, उठ जा बेटा, मोर आँखी ले आंसू निकल जाही, इतना मैं संस्कार आज तक नहीं देखे रहे। उठ जा बेटा। ए ददा, पूरा संस्कारी लइका है। तोर चूड़ी अमर रहा बेटा, तोर चूड़ी अमर रहा। संस्कार मोरे सिखाए रे। अरे खजानी ले ला देस रे। हाँ, हाँ, ये दे बेटा, जाओ खाओ, ए। सब खजानी ले ला दे, दे, बाबू ले कर। बीड़ू दे, दे, बीड़ू के तर के तर। अरे अपन तुम लोगों का देखना रे बाप, चलो उधर चलो जल्दी। चल रे, मोनो दिखावा, चलो दिमाग दिखावा। अरे बीड़ू सुन, सुन, सुन। लइका मन में चाय वाय बना, मस्त चाय बना, बना के लाबे, ठीक है? हाँ, ठीक है। अरे रहन दे, रहन दे, अभी तो खाना खा के निकले हन, घर ला नहीं लागे, चाय वाय कत्तिक बनात रहो, रहन दे, रहन दे। हाँ, ले ना का कत्तिक चाय बनात रहो। ये है, इतने तो खाए हन तो अभी। कैसे चाय नहीं पीऊँ, इतना दिन मैं हूँ। भात खाओ चाहे मत खाओ, लेकिन चाय तो पिए लागे सगा है तो। जा, जा, जल्दी चाय बना के ला, जा। नहीं, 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 रहन दे, रहन दे, रहन दे। नहीं, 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 बना दे, बना दे, बना दे। नहीं, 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 नहीं लागे। बना दे, बना दे। अरे, रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे। ले, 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 ले। नहीं, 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 बना दे, बना दे। और भाई, रहन दे, कहा? पीहू, पीहू, पीहू। नहीं, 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 नहीं। पीना पड़ी। नहीं पियन, नहीं पियन, नहीं पियन, नहीं पियन। अरे चुप ना यार, काय को तू टेंशन ले रहे? जब स्कूल नहीं पीना बोल रहा, चाय वाय तो तेरे का काय को खुजली हो रहा है? बाप अंकल तेरे कितना मांगता रहा, चाय शक्कर ज्यादा हो गया क्या? मैं तो नहीं कहात रहे हूँ। भगवान कर जा, बड़ी चाय बना के ला, जवान लगा के दिमाग खराब कर, इतना मन पर। जल्दी जल्दी चाय बना के ला, चल चल चल। ए, ठीक है, जा रहा हूँ बनाने के लिए। अरे बेटा, रहन दे, चाय ला रहन दे। ए दे, ए दे, अब बीड़ी ला सुलगा के लान दे, मैं बीड़ी पीहूँ बेटा। इतना तो बीड़ी पे मरत रथे निपोरवा। हाँ, हाँ, जा, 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 माचिस लान देबे, हाँ? माचिस तो नहीं है घर में, अपन पहले से ढूंढ लिया। माचिस नहीं है तो साले चूल्हा में जला के लान दे। अरे, हाँ, हाँ, ले जा। ये साले घुंघरू सब माचिस वाला बीड़ी पी के। तो सगा, कैसे आना है, कुछ बताओ। अरे, का बताऊं गा अपन दुख तकलीफ ला, हमन ह पे हमर शादी ला 6 साल हो गए है कि नहीं, और एको झन लोग लइका नहीं है। अब्बड़ देखा चाही, डॉक्टर पानी वानी करवात हन, लेकिन एको झन लोग लइका नहीं आते। त सुने हन कि हाँ। अच्छा, अच्छा, त तुमन ह दूसरा डौकी खोजे बर आहो तोर बर? हाँ, वैसने समझ। चुप रह, निपोरवा का तोर कंते तंते कहा था, मैं बतात हूँ। देख ना, अब्बड़ डॉक्टर पानी देखा चाही, कुकरी बोकरा सबका दारेन का, लेकिन कुछ नहीं होते। तेकरे सेती हमन तुम्हर गाँव आए हन, सुने एक झन का गोदरी धन चोंगरी बाबा रथे कहिके, त ओ बने जानथे, वहाँ से लोग लइका वाला बने जानथे कहिके, त तुम्हर गाँव आए हन भैया मन। बताओ कैसे हे ते? हाँ, हाँ, वो गोदरी बाबा हमर गाँव में हवे त बहुत महान है, ओकर प्रसिद्ध कहानी हवे, बहुत दूर दूर से ओकर के मिले विले बर आत रहथे। भगवान के असीम कृपा पे अंतर्यामी हरे, का बताऊं ओकर बारे। टन बीड़ी आ गया। अरे साला फिर बुझ गया इसके, ऐसे कैसे? अरे तुरंत जला के ला अपन, ठीक है? जल्दी जला के ला। हाँ, तो सगा, मैं का कहत रहे कि वो बाबा बहुत प्रसिद्ध हवे, अब का बताऊं, बहुत दूर दूर से आथे। एक बार तो अमेरिका ला गिस एक झन भुरवा आदमी है, ओकर तो का भविष्य बता दिस ना, वहाँ घर जाए नहीं सके, मर देता। अब का बताऊं मैं तुमन ला, वो प्रसिद्ध बाबा के ओकर जड़ी बूटी इतना असरदार है, का बताऊं मैं बाबा। बीड़ी आ गया अंकल, दे दे। हाँ, दे दे, दे दे। अरे साला कैसे बुझ जाता है मेरा? अरे। अंकल मैं तुरंत जला। अरे रुक, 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 वो बीड़ी तो पूरा टूटी हो गई, चाहिए नवा लान, काला पिदार भी होते हैं। एला धर, एला सुलगा के लान, हैं? हाँ, तो बाबा महान नपुंसक, महाज्ञानी, सिद्ध पुरुष हरे भाई, ओकर बारे में बखान करना तो मुश्किल है। ले ठीक करे बने आए तो। हाँ, हाँ, हाँ। हमर गांव के बगल वाली एक झन महिला आ रहिस हे, वो तो उनसे देखा का आत रहिस, तो ओकर के पारू पिलाइस हे। अरे यार, आते तक तो बुझ जाते हैं अंकल, एक थोड़ा सा और समय दो अपने को। हाँ, बाबा का घलो जाके देख लेते हैं कि का इतना खर्चा करते चलते हैं, नहीं? ठीक करे, आज जल्दी आ गए तो बढ़िया बात है। बाबा अभी सुबह सुबह मिलते, तहन बाद में तो नहीं मिले, ले चल दो, ठीक है? हाँ, ले ना सगा, चल देबे, लेकिन एकन बीड़ी बीड़ी पी लेते, चुलुक लागत है, पर जान के एकन जल्दी मंगा देते हो कहा। अरे बीड़ू लाना रे, बीड़ू कैसे कर सकते हैं? हाँ अंकल, लाला, बस थोड़ा सा टाइम जल्दी ला। आप क्या यार? तो वो जो करता है, ओकर डेरा देखे हो जाए हो गलो, है कि नहीं? अरे लान ना रे, कैसे करता? रुको, गए कन में कैसे करते, देख करते, निपोर कितना टाइम लगाथे। हाँ, हाँ, ले जाओ, जाओ, रुके हैं। इतना तो बीड़ी में मर जाते, बाद में पीबे त नहीं बने, लोग लेके आई था। मोला का देखत? ओ, बीड़ी वाला ते हा। साले करथे का समझ नहीं आवत हे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला ले गा अभी जाओ बाबा, बाबा कल मिल मुलाकात जाओ, तब फिर आके बीड़ी पी, वो बीड़ी है आगे में गिर गया। अब कैसे कर डारबे भाई आगे में जर के तब? बाबू पैसा देना। हाँ, बाद में पैसा वैसा, चल जा, बाद में तू तो दिमाग खराब साले, हर समय पैसा वैसा मांगत रही। अरे रुक बेटा, ये दे दे, मैं पैसा देता हूँ। अरे मत दो, रहन दो, नहीं, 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 नहीं। अरे रहन दे, धर दे बेटा, धर दे। ले ना का लइका, हर लइका मन नहीं खाई पैसा तो कैसे कर डारबे, नहीं ले जा बेटा, जा। ले जा, जा, जा बेटा। त सगा मैं का कहत रहे कि वो बाबा के जगह ला तो एको बार जाए जो नहीं है, त एको झन भेज दे रहते हमर संग तो बढ़िया होय रहतिस कहत रहे। हाँ, ठीक है ना। अरे बीड़ू आत रे। हाँ अंकल। हाँ, ये दे सगा मन ला ना लेके जाते हैं गोदरी बाबा कर, और वो मन ला बता देबे प्रॉब्लम, मतलब सब लोग बताई, तहन वो कर जाबे और सीधा मुड़बे ते वाला बाबा कर लेके जाबे, दूसरे बाबा का मत ले जाबे, ठीक है? हाँ अंकल, उसी के पास लेके जाएगा, अपन गोदरी बाबा का पहले से जानता बेवफा, ऐसा नाम, मतलब, हाँ, हाँ। ठीक है अंकल, ठीक है, अपन लेके जाते, चलिए, चलिए। ठीक है, हाँ ले जाओ। ठीक है, चलो अंकल आंटी, चलिए, ले चल बेटा, चल, चल के चला, ले चला, चला। अरे सगा तुम रुको ना का, मैं दोनों को ले जान दे, बीड़ू नोनी ले जान दे, अपन प्रॉब्लम बता दे, इसे भी डौका मन ला भाव नहीं दे बाबा। तुमन बैठो ना, अब्बड़ दिन में आहा त हमन कहीं कहीं गोठिया लेबो, है कि नहीं? हो, बन जाही, हाँ, बन जाही। ले तुमन चल दो त। हाँ ना, ऐसे भी मोरे तो काम है, ते लइका थोरे होवे, रोगहा कतर के। हाँ ठीक है, अपन आंटी जी लेके चले जाता है फिर। ठीक है, ठीक। चलिए आंटी, आइए, आइए। हाँ चल बेटा चल। हाँ, ले तुमन जाओ, जल्दी आओ रे। अउ त सगा सब धान पान कैसे, सब बने बने का? हाँ सब सगा सब बढ़िया बढ़िया हवे, धान पान कैसे कर डारबे अब। चलिए आंटी, बस थोड़ा सा पास में है आंटी, फिर अपन लेके जा रहे हैं ना। अउ गुड्डू तोर शादी वादी हो गया का? नहीं, नहीं, नहीं आंटी, अपन का कहाँ के शादी वादी, अपन को भी तो पंगवाना मांगता। ए आंटी, सुना ना, एक बात बोलूं? हाँ बेटा, हाँ। अपने को भी ना तो पंगवाना मांगता है आंटी, तो थोड़ा सा बाबा को बोल के अपन के लिए भी टोनी मंगनी का जुगाड़ कर, प्लीज आंटी। अपन ते ए बेटा, ठीक है, बोल दूँ, मैं मोर ला बोलूँ, मोर प्रॉब्लम ना, ते तोर प्रॉब्लम बता दे। हाँ ठीक है आंटी, बस ये थोड़ा सा, वो देखो, देखो, दिख रहा है बाबा। हाँ, पहुँच गए का? ले चल, ठीक है, चला। बाबा, चले आइए, आइए ना, ये। अरे भक्त, मोर आँखी में का खुसरे का रे, देख तो बड़ गड़त है, फूक तो। हाँ, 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 अब बने लागे। अब वो तो, हाँ। अरे बाबा, कोई आत हे। अरे बाबा प्रणाम। पाँव परत हूँ। बाबा जी प्रणाम, प्रणाम। खुश रहो, खुश रहो, सदा कल्याण हो, भगवान तुम्हारा भला करे। अरे बाबा, अपन लोग इधर है, अंधा है क्या बाप? क्या है यार, बाबा बन गया, अंधा है तू। अरे मूर्ख बालक, ते बाबा ला अंधरा बोल देस, अंधरा पाखंडी के समझत होबे, लेकिन बाबा का आज व्रत चलत हे, वो 24 घंटा तक आँख ला नहीं खोले। आज बाबा के बहुत बड़े दिव्य शक्ति प्राप्त होने वाला है। जो भी दुख तकलीफ है, साइड में बैठ के ओला बताओ, बाबा सब जान डारथे। भक्त, पहले तो मोर बर खाना वाना बना जल्दी, भूख लागत है मोला, तपस्या के समय खत्म होने वाला है। अब आँखी से दिखे नहीं तो का फुसका खा डारबे ते, अब आत्मा राम कहा दिमाग। मूर्ख पापी दुष्ट, बाबा से जुबान लड़ा तो तोरा सीधे से भस्म करके रख दूँ। चल निकल तोरा सीधे से, जल्दी जल्दी खाना बनाते हैं। हाँ दादा बना था, ठीक है बाबा जात हूँ, देख ले, हाँ, बता दे। हाँ, बालक हो तो बताओ, अपन समस्या बताओ। अब का बताओं बाबा, मोर लइका नहीं आते, कुछ समाधान करो बाबा, मोर लइका नहीं आते। बाबा अपन को पंगवाना मांगता, मतलब अपन का शादी नहीं है, अपन का शादी होना मांगता। अरे मूर्ख बालक हो तो शादी नहीं होय तो लइका कैसे आते? तुमन कैसे बात करत हो? मूर्ख हो, भस्म कर दूं मैं तुमन ला। अरे बाबा, शादी अपन का नहीं हुआ है, अब मोर लइका नहीं आते दादा। अरे यार, काकर शादी नहीं होय, काकर लइका नहीं आते, मोला साफ साफ बता, मोला समझ नहीं आते, जल्दी बताओ। भाई के सगा पानी वानी नहीं गिरत हे, कैसे कर डारबे? तुहर तन बने पानी वानी गिरत होही, हमार मन के धान मन तो मर मुरी जात हे साले, का बताओं भाई। पानी तो नहीं गिरत हे जी, कैसे करबे आप? बाबू, डब्बा में शक्कर हवे बड़ अकन। हाँ, त कैसे करो? एक खाहूँ, एक कनी वाला। हाँ, हाँ, जा बेटा, जा खान दे। अरे खान दे ना दादा, लइका हरे, लइका मन नहीं खाई, काला खाई का? हाँ, जा बेटा, खावे, हैं? हाँ। अरे महाराज, मोर लइका नहीं आते। और अपन का शादी नहीं हो रही है, इसलिए अपन तेरे पास आया रे बाबा। अरे यार, तुमन एक झन हो कि दो झन हो? अपन अकेला है बाबा, अकेला है। अबे तो साले एक झन हवा त कैसे लइका हो डारबे, ते हो डारबे का, दिमाग खराब करता। अरे बाबा, लइका मोर नहीं आते, अउ एकर शादी नहीं होय कि का अपन का? थरहा जगा दे रे। हाँ, सब रोपा छोड़े रहे हो, लेकिन बाद में बोए हो, बनिहार नहीं मिलिस ना। बाबू, छोटे वाले डब्बा में ना चाय पत्ती है, बड़ अकन निकन खाए रहते हैं, कहा। हाँ बेटा, जा ना यार, खाना तो खाओ, पूछो तो। हाँ, जा, जा, जा। अब लइका मन नहीं खाई तो कैसे करबे भाई, ये लइका, अरे हाँ। अरे यार, मोला कुछ समझ नहीं आते, आज मोर व्रत हरते करे नहीं तो भस्म कर दे तुमन। मोला पहले ये बताओ कि तुमन एक झन आए हो कि दू झन आए हो यहाँ? अरे बाबा, हमन दू झन आए हैं। अच्छा, अच्छा, तो तुमन दोनों के डौकी डौका हो, बहुत अच्छा, बहुत अच्छा। तो मैं समझ अरे बाबा, मोर डौका नहीं हो, मोर डौका घर में हवे दादा, दूसरा हरे। मतलब दूसरे के डौका साथ आए हो? हे भगवान का, अरे बाबा, अपन इसका डौका नहीं, अपन का तो शादी नहीं होता, अपन कैसे डौका बन जाएगा रे बाबा? अपन शादी होने के बाद से अपन तेरे पास आया है यार। अरे दादा रे, घोर कलयुग आगे प्रभु, अवतार लो प्रभु, दुष्ट मन पापी मन के पाप बढ़त बाबू, पाप के घड़ा भर गे प्रभु, अवतार लो। ये दूसरे के डौका साथ आके गैर संबंध, अवैध संबंध बना के पुत्र प्राप्ति के इच्छा करत हे, मोर का अवतार लो प्रभु, मैं का कर डारों ते बता दे प्रभु। अरे बाबा, एकर शादी नहीं होय हे, अउ एकर से मोला कोई लफड़ा वफड़ा का कुछ नहीं है, लटर पटर सटर वटर। अउ मोला ना एकर तन ले कोई लइका वइका नहीं चाहिए। अरे मूर्ख बालक, कैसे बात करता? सब तो बोलत रहे कि लइका चाहिए, मोर लइका नहीं आते कि कैसे बात करता, पागल कर दूंगा बाबा। हम का बताओ भैया, हमरो वही हाल है। लेकिन पहले सन खेती में दम नहीं है, अब काला कमा। बाबू, दिल्ली के हरदी ला ते लाने हस का, का कन खा रहते हैं का? हाँ बेटा, खा लेने यार, सबे तोरे घर के हरे, का पूछत। लइका हरे, कैसे करबे, खान देना। अरे महाराज, मोर लइका नहीं आते, मोला लइका चाहिए, अउ एला शादी करने का, शादी नहीं होय तो एकर शादी करवाना है, लेकिन दूसरा सन, मोर शादी दूसरा सन हो गए, हमन साथ में आए हन बस। अरे यार, रुको, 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 पहले मोला साफ साफ ये बताओ कि कौन ला शादी होना है और कौन ला लइका चाहिए, क्योंकि मोर दिमाग खराब हो जाए ना तो भस्म करके आगे में तुम्हारा भूंज भूंज के कुकरी बना के खा दूं। बाबू। हाँ, सही बात हरे सगा। बाबू, वो मिर्चा डब्बा में हवे अब्बड़ कन। अबे बे, मिर्चा, मिर्चा कैसे? हाँ बेटा। जा ना यार, खा ना, ते का पूछत हस, जा, जा, जा। ले खा साले, खाबे, कुला तन निकलही त जानबे ते। अब लइका मन नहीं खाही त कैसे करबे भैया, लइका हरे। हाँ। ए, सगा कैसे खा डारे, अब वो बताओ तुमन। कैसे करबे, लइका हरे, खा डारिस। अरे बाबा, मोर लइका नहीं आथे, अउ एकर शादी नहीं होए गा। परवा गतर के। अच्छा, अच्छा, मैं सब समझ गया हूँ। मतलब तोर लइका नहीं आथे अउ एकर शादी नहीं होए, है? दवाई पानी में तो जियत हे, अब खेती किसानी, अब का बताओ, कचरा काढ़े से तो खत्तुल डार डार। बाबू, मुंह सिट्टा सिट्टा लागत हे, नून ल एकन चाटे रथे। अब खा ना बेटा, नून तो तोरेच हरे, तोर बाप ह लान के जमा करे हे। अरे बेटा, नून असल पूछत, जा चाट डार बेटा, पूछे के बात हरे। अब लइका हरे, कैसे करबे भैया, खान दे ना। अरे बाबा, मैं महिला हरों, मोर शादी हो गे त मोला लइका चाहिए। अउ ओ हा लड़का हरे, ओकर शादी नहीं होय त ओकर शादी करवाना, तेकर सेती तोर करा आए हन दादा। अच्छा, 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 सब जान डारेंव मैं। अच्छा, त ते ह लड़का हरस अउ ते महिला हरस, है नहीं? ए भगवान, तोरे कैसे पाखंडी बाबा, कहाँ कहाँ गए कर कर। ए गुड्डू, ऐसे करते, ए पारा, मैं ओ पार जात हूँ, तब समझ आही बाबा ला। चला, हाँ, चला, इधर आ जाओ आप, मैं उधर जाता हूँ। पूछ। अरे बाबा, अपुन क्या बोल रहे था? बस, बाबा दिव्य पुरुष महाअंतर्यामी नपुंसक हिमालय में पर्वत, हिमालय पर्वत में इतना इतना तपस्या करे, मैं सब जानता हूँ, लेकिन मैं तुम्हार परीक्षा करे बर मैं ऐसने करत रहे हूँ, मैं सब जान डारे हूँ। मतलब तोर लइका नहीं आथे, अउ एकर शादी नहीं होय। खींच के मोला। ले सगा बैठो, त मैं तुम्हार मन बर खाना पीना के नानमुन कुकरी उकरी मारत हंव। चल गे चुपचाप घर चलिए, मैं 1 मिनट नहीं रहा, दिमाग खराब हो गया। कहाँ कहाँ बाबा का सब बढ़िया बढ़िया बताइन कि का का, मैं बस आ गया, मैं आगे चल चल चल, मन नहीं रहा, नहीं, 1 मिनट नहीं रहा, कहाँ सुबह 1 मिनट रहूं। चल बोला था ना, का ताला घर रे, पहली बात खराब मत, का हो गया, पहले बतावे तो। अरे कुछ नहीं है, चल चल, बेटी थोड़ा सा रुको ना, पहले जाना, चल चल चल। बाबू लहसुन खा ले हे, खड़े होते कहते बाल हाथ एक कन खा रहते हैं, बढ़िया लागे रहती ताकत। अरे खा ना रे, जेला खाना तेला जा, चुपचाप खाबे जा। लइका है, कैसे कर रहे हैं? चल चल, मैं नहीं रहा, चल चल। हाँ हाँ, ठीक है ठीक है, ले दे, बस जाबो दादा, रुक, लेकिन ये दे लइका मन ला पैसा वैसा दे देता हूँ। ये दो पैसा रख। ए, है ना, रहन दे, रहन दे, मत दे लइका मन ला, कतिक देबे, आ खाई खजानी ते दे, चले रे, रहन दे। अरे नहीं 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 नहीं, रहन दे, रहन दे, रहन दे। अरे रख रख रख, रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे। हमन नहीं देबो त कोन दिही? रख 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 रख। नहीं नहीं नहीं, मत दे, मत दे, रहन दे। अरे बेटा धर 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 धर। ले, धर धर धर। हाँ, ए दे बेटा धर। हाँ, ले सगा ता जाथन, फिर आबे का? हाँ हाँ, ले चल, ठीक है, निकला निकला। हाँ हाँ हाँ, बिल्कुल, बहुत जल्दी आवा। दे बे, पैसा दे दी। राम खोल। बाबू, बोरी के चाउर ला खा दे रहते हैं का? सगा मन चल दिन का। सगा मन तेकरा से चुप रहे साले। हाँ। अरे सगा कार में सब सामान ला खा दे, राशन ला तो ऐसे तैसे निकल। काय बाजिस सगा अब्बड़ जोर से? अरे सगा, कुछ नहीं होला सामान। ये तो चप्पल ला भुला गे रहेंव का? ले सगा जात। हाँ, हाँ, ले, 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 ले। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही, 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 हाँस दिसे।